जाए मोर घटना, स्कूल में हॉस्टल हो गए, कहाँ चल गए, कहाँ से आ गए, तो पता नहीं हो। सबके बहिनी मन आ गए स्कूल में, तो मोर बहिनी अभी तक नहीं आए, तो मोर जी ह ना फुटुर फुटुर करत हवय। काबर कि मोर बहिनी मोर आँखी के पुतरी हे, हमन बिना माँ बाप के लइका हरन, मोर बहिनी अउ मैं। मैं अपन बहिनी जैसे होथे, तैसे ओला कमा कमा पढ़ात हँव, बनी जात हँव, भूखी जात हँव, तब मोर बहिनी पढ़ात हँव। देखा संगवारी हो, अतेक दिन हो गे, लेकिन मोर बहिनी नहीं आए। चलो, गाँव सियान मन ला पूछ रहा था, तो बहिनी संगवारी ला पूछ रहा था कि मोर बहिनी का घर में हवय। तो भैया, सुना नहीं था? कैसे भी अभी आना, तो तुम्हारे घर के मम्मी को मालूम था भैया? हाँ, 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 स्कूल से ही आ रहा है। हाँ। नहीं है भैया। हाँ भैया, तेकर से मैं तो घर पूछे ना भैया। का बात कर बेटी है ना, और बहिनी संगवारी है, तो मोला लगिस हे अपन संगवारी का छोड़ दीजिए, तेकर से भैया मैं तो घर पूछे ना। चल भैया, ठीक है। हमर घर नोनी अभी अभी से नहीं, अभी गरुवा गाँव में है। हाँ। हाँ। तो ठीक है भैया, मैं अपन बहिनी खोज के लेकर था। कते हाथ, कते हाथ कर दिए, तो दिखा नहीं। आवत नहीं भैया, सारी साथियों से। ए, पूजा। अरे, पूजा, आगे। दूसरा बहिनी। तो कहाँ चल रहे बहिनी? सुना था? हाँ, हाँ। तो मोला खोजत रहे का? हाँ, बहिनी, का बहिनी ना? तो पहली बार 4-5 बजे स्कूल आ गए। इतना यहाँ नहीं आ रहे, तो मोर जा बहिनी, एक बड़े घबरा गई बाबा। कैसे का? हाँ, काबर की बहिनी, क्या तो जानते हैं, हमार माँ बाप, हमार बाप, हमार माँ बाप के दुआर आज तक के नहीं रहा है। तीन से की बहिनी तो मोर आँखी के पुतरी बसा, क्या बहिनी, मोर ले एक मिनट भी तो वो कहाँ से पता बहिनी, तो मोर भी है ना, भूख शुरू कर दे बहिनी। सुनो भैया, हाँ। तो कहा था, तेरे सही बात नहीं है। हाँ, हाँ। सुनो बस। हाँ। ए गाँव में मितानी से जानथस ना? हाँ, हाँ। ए गोरी, देख के मितानी रोज बढ़े बढ़े हंसते हैं। हाँ। लेकिन एक दिन के बैठे। हाँ। ऐसे बोली भैया, हाँ। का नाम है मितानी नहीं पहली गई। ये तो सुपर ये तो। देखा, देखा भैया। चल, चल। हाँ। क्या जानते सर, तो एक मिनट के लिए भी नहीं करना, हाँ। तो मर्जी हो सकते सब हो जाते। तो कहीं भी आता है, कहीं भी जाता है ना, थोड़ा मैं बताया क्या कर देंगे। सुनो भैया। हाँ। एक तो हम घर में भाई बहन हो भैया। हाँ, भैया। है नहीं? हाँ, हाँ। सुनो भैया। हाँ, भैया। आज ते कमा कमा के आज मेरा पढ़ा लिखा तो भैया। हाँ, भैया। है नहीं? हमारे में ऐसी अरे कुछ अधिकार नहीं लगे, कमा के अरे हमारे यहाँ कुछ कर सकते। हाँ, भैया। आज ते हर चीज की पूर्ति में सेवा कर भैया। करत हवे। है नहीं? तो फिर तुम बोलो तो चीजें को पूर्ति लगे मोर बहिनी। करत हस ना? हाँ। चाहे माँ कहा, चाहे बाप कहा, ये हम भैया। हाँ भाई, वही था। का बरती, हमारा दोनों को तो बनाए तन के माँ बाप के दुलार मिले से नहीं। हाँ। कैसे कहो, गाँव के मन घरो हमारा ताना मारते मन रह देख ले। बिना माँ बाप के लइका मन ह खड़े हवय, एती तेती होथे, इधर कोई देख रेख करइया नहीं बोलथे भाई। सुनत हस भैया? हाँ, हाँ। जेन कहा कि तुम कहा थे भैया। हाँ, बोल, बोल। है नहीं? हाँ, हाँ। लेकिन हम तो अपन जिंदगी मस्त जियत हन। हाँ, हाँ। है नहीं? दुनिया कोई कहीं बोल दी। बोल दी, बोल दी। ओकर पाछू में हमें नहीं पड़ना भैया। हाँ, हाँ। है नहीं? आज के मोला इतना पढ़ा लिखा के ते मोला पढ़ा था। पढ़ा था बहन। है नहीं? हाँ। सुनत हस भैया? हाँ। एक बात कहूँ ना? बोलना बहनी। नाराज थोड़ी होगे। हाँ। हम तो के तो बार बार कहूँ नाराज हुआ था। तो जो चीज की बात, वो चीज मैं ना ला के देखो बहनी। और आपका नाम पे चीज मांगो, मैं नहीं दे सकूँ। तो हो सकी क्या? हाँ? बोलना भैया। हाँ, बोलना बहनी। मोर सहेली मन कहात रहिसे, कल छुट्टी हे, कल घूमे के जाबो कहात रहिसे गा। ए बहिनी, मैं तोला बतात हँव ना, तोला कहात भी हँव, तैं मोर आँखी के आगू ले 1 मिनट भी के लिए हट जथस, त मोर जीव कइसे फुकुर फुकुर करथे, तैं तो खुद जानथस, त तैं मोला आज बोलत हस बहिनी कि मैं घूमे जाहूँ। सुनत हस भैया? हाँ। एक तो कभू काल मैं कहे नहीं तोला गा। नहीं तो उसको बोल। कहे गा। नहीं तो बोल। कहात तो कहात हँव ना। हाँ। तो कम से कम एक महीने भेज के मिल गया। ए बहिनी। हाँ। जाए बर तो जाबे। हाँ। लेकिन अपन रास्ता में जाबे, ओकर रास्ता में आबे। सुनत हस भैया? हाँ। आज तैं जेन बात कहात हस भैया, तोला नहीं। हाँ। आज मैं बचपन से लेकर कल के हो गए, आज भी कम से कम 20 साल के हो गए भैया। वो कैसे हो गए? लेकिन मैं ना किसी से लड़ाई, ना किसी से झगड़ा नहीं करे। बोलत तेकर संग में बोलत हँव। हाँ। अउ नहीं बोलत तेकर संग में नहीं बोलत हँव भैया। ये ठीक है भाई, जात हस। हाँ। अपन रास्ता में जाबे, अपन रास्ता में आबे। काबर कि आजकल के जतका भी भाई हे, ते मन अपन बहिनी, बहिनी के नजर से देखथे, हाँ। अउ दूसर के बहिनी, पराया के बहिनी के नजर से देखथे। अतका हैवान भरे हमर देश में, यही बहिनी तो समझना हे, अपन भाई के सिर ला ऊंचा उठा के चलना हे। अच्छा, अपन बोल दे भैया। हाँ। तो मेरे बात को सुन भैया। हाँ भैया। आज तोर बहिनी तोला बता दो भैया, भले के है, झुकत नहीं तक भैया, लेकिन सर उठा के है, चल दे। तो तोर ऊपर है बहिनी। हाँ भैया। ठीक है, जाबे के? हाँ। तो जाबे, हाँ। जिंदगी के राह में गम के बनते हैं। जिंदगी के राह देख ले बहिनी, मैं खेत ले घर आ गेंव, लेकिन हमर घर गौंटिया के एक ठो पता नहीं ईमान से। आज तरगा नहीं देख ले बाबा, मोर हाथ हा छाला पर गे। कहात हँव ओला, दू झन बनिहार ला लगा देते गौंटिया, अइसे कि धम नहीं मानय, खाली मैं कमाहूँ कमाहूँ बहिनी। ओला तो बस संगी जरूरत फुर्सत नहीं ईमान से, हैं? सारी खेती किसानी मैं संभालथँव बाबा, हैं? ए दे, ए मोला केहे चिक्कन झन। 2 दिन चला बहिनी, हमर घर निंदे बा, 400 रोज उपयोग के हँव। का गलत केहेंव बाबा? हैं? का गलत केहेंव? त हमन का कहिथे? हमन नहीं जावन डोंगरी डहन, हमन खेत खार कइसे लेते? ते जाबे बाबा। हाँ, तही तो बुढ़ौता हमर घर गौंटिया ला। हाँ, मैं जाना था, परीक्षा। हाँ? अभी हिमजत निकले हे, वो देवर बाबू बुला। 6 बजे के, आय, 3 ह बज गे, रांधे तेन ह जुड़ा गे, एक बेर खाए नइ आए, आय, अउ बचे तेला कोन खाही अब, आय? कोन ह खाही? नइ खास बाबा, तहूँ ह जुड़ा गे कहिके फेंक देबे, आय, घरे म जानबो। जय संगवारी। हमर घर मंडली ला बिना बताए महूँ ह कवर्धा चल दे हवंव। काबर सरपंच भैया कथे, चल न गौंटिया, थोड़ा से काम हवे, कवर्धा जाबो कहिके मोला लेगे। अब घर डहर मंडली ला बताए नइ हंव, चल मोला घर डहर जाना चाही। भारत मिले रतन बेटा, बढ़िया बा। मैं छत्तीसगढ़िया ना। भारत मिले रतन बेटा, बढ़िया बा। मैं छत्तीसगढ़िया ना, छत्तीसगढ़िया ना। सीधा ना सीधा नहीं तो बढ़िया बा। मैं छत्तीसगढ़िया ना, छत्तीसगढ़िया ना, छत्तीसगढ़िया ना। ए मंडली। ऐ, राधे बाबूजी, आ गे? आ गे हो, आ गे। कहाँ गे रेहेस हो? ए राधे के माँ। हाँ? तैं मोला अइसे पूछथस, ये तो मोर हर दिन के बात हे ना। नहीं। कहाँ आथंव, कहाँ जाथंव तेला? आज बिहनिया 7 बजे चल दे रहे हव। ए राधे के माँ। हाँ। आज मोला सरपंच भैया मिले रिहिस हे। सरपंच? सरपंच? हाँ। कहिथे कवर्धा जाए रहिते गौंटिया कथे। कवर्धा? तो मैं ह सरपंच के साथ गौंटिया चल, कवर्धा चल मंडली। हाँ। तैं गे रहेस पानी। हाँ, वो पानी तो गे रहे मैं। सरपंच कथे जल्दी जाना हे भैया, जल्दी तैयार हो कथे। हाँ। मैं कथंव, हमर घर मंडली में पानी गे हे, आवत ले कम से कम गर्मी के हे। हाँ। नहीं भैया, जल्दी चल, चल कहिके मोला तैयार करा दे। तो मैं ह तोला बिना बताए कवर्धा चल दे। तो कोनो बता देते। अरे, वो आरती तुमन ला बता रहे हैं ना। बता यार। उठ, उठ। ए भड़वा घाटी नहीं बताइस तो। तो बाबा बताए के नहीं, तो नहीं बताते। हैं? अरे, कइसे कर दे हो? भुला जाथे आजकल, जानत हस ना। हाँ। लइका ला टच मोबाइल चाही। हाँ। हाँ, खेलत हे फ्री फायर, बस। हाँ, बस वक्त में भुलाए हो। क्रोम देखे, क्रोम। हाँ। सुनत हस राधे बाबूजी? हाँ, बोल ना हो। ए दे, चमन राजे भाई सवाए। ए, हमर घर। हमर घर? अरे पगली, ये तो अच्छा बात हे, लइका मन ह बाकी बात रहिथे। हमर घर में आही, काखर घर आही हो। तो मन कहत रहिस हवय हो। का कहे? राधे, राधे बुला लेते गौंटनिन दाई, अइसे कहत रहिस हो। अरे हमर राधे मयारू ल वो। हाँ। ए राधे के माँ। हाँ। अरे भाई हमर लइका पढ़त हवे रायपुर में। पढ़त तो हे वो। गाँव में हमन अइसने बस रहा। कहीं कुछ उत्सव में अइसने बुलावे तो बनही वो। नहीं बनाए हो। हाँ? एखर ले मंडली में कहत हंव। हाँ। वो लइका मन आहे मान दे। लेकिन हमर लइका पढ़त हे रायपुर में, हाँ। हमन नइ बलान हो। सुनत हस राधे बाबूजी। हाँ। लइका ला 1 साल के हो गे हो। आय, आँखी ह देखे बर तरसत हे। एक ठन हमर लइका हड़िया के तरस हे। अरे भैया, झन तो हवे हो। महूँ एक नजर देख लेते हंव, तो गाँव बस रहा मान लेतिस। हाँ वो। देख मंडली। हाँ। तोरे कहना अच्छा हे भले वो। भाई साल भर में हमर गाँव दसरहा ह होथे। होथे वो। सब लइका मन ह मस्त घूमत हे। हाँ। मिठाई लेत हे, पेड़ा लेत हे। हाँ। हमर लइका ह रायपुर में पढ़त हे। अरे भाई, एक दिन बर आ जाही, का होही, है नहीं? अइसे तोर सोच हे, है नहीं? हाँ। सुनत हे? हाँ। ओकर संगवारी मन घलो आए रहिस हे, कहत हे। हाँ, आए रहिस हे। तो मैं लइका ला फोन करत हंव। लइका ला बुलात हंव। हाँ। ते घर में रहा। हाँ। अउ खाना बना। हाँ, ले, मैं बना के रखूँ। लइका ह कतका बेर के खा हे, धुन नइ खा हे। हाँ। मैं फोन लगात हंव। हाँ, ले। हेलो। हाँ, खुशी रहा बेटा, खुशी रहा। अउ पढ़ाई सब बढ़िया चलत हे राधे बेटा? चल बढ़िया बेटा। काबर, तैं तो एक नंबर से पास होबे तभे तो मोर नाम ह चलही बेटा। हैं? भाई मैं तोला जब रायपुर में पढ़ात हंव, अउ तैं कहूँ फेल होबे तो मोर नाम तो गिर जाही। तो एक नंबर काम करस बेटा, फिर फर्स्ट नंबर से तो पास होबे। सुनत हस राधे? तोर संगी संगवारी मन आए रहिस हे बेटा। कि राधे ल बुला लेते दाऊ जी कहिके। अउ तोर माँ ह घलो कहत हे बेटा, गाँव में दसरहा हे, लइका ल एक दिन बर बला देतेस मंडल जी कहत हे। त तें एक दिन बर आ जा बेटा। ले ठीक, तें तुरंत गाड़ी बइठ अउ तें तुरंत आ। ए मंडली, हाँ? ओ जो लइका ह गाड़ी बइठे कहत हे। आवत हे? आवत हे लइका ह। हाँ। लइका ह 3 घंटा में पहुंच जाही। तें खाना भला जल्दी जल्दी बना। हाँ, ले मेरा भी बना दे। अरे तो सरपंच घर बइठे हवय। हाँ, ले। चल संगवारी, मोर बाबूजी मोला फोन लगा हे। कल तोर संगी बहुरिया ह आय रिहिस बेटा। काबर हमर गाँव में दसरहा होत हे, अइसे कहिके मोला बलाय हे। काबर महूँ ला अभी दसरहा के अवसर मिले हे। छुट्टी दे हे गुरुजी ह एक हफ्ता के, ओखर ले मोर बाबूजी अउ माँ से मुलाकात भी हो जाही अउ संगी बहुरिया से भी मुलाकात हो जाही। ओखर ले इही मौका हे, चलना चाही। घर परिवार ला देख डरहूँ अउ संगी संगवारी ला देख डरहूँ। चल चलना चाही ये सलवार के बस स्टेशन में, काबर बस छूट जाही, ओखर ले मोला जल्दी जाना हे संगवारी। गाड़ी छूट गे सलवार ले बस। चल, आवाज लगाना चाहिए। घर में पहुंच गए, माँ जी ल आवाज लगाओ। ए माँ ले सुबह से ले। ए माँ। नहीं, बेटा राधे। हाँ, घर में। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। बढ़िया, बढ़िया बेटा राधे। बढ़िया, बढ़िया माँ। आज कोई तकलीफ तो नहीं हुई? कोई तकलीफ नहीं होइस माँ। ये बैग ला अंदर कर दे माँ। हाँ, ले बेटा। ये दे बेटा पानी, गोड़ हाथ सुग्घर धो ले। ले दे माँ। ये रे माँ, तिरिया। बेटा राधे। हाँ माँ। तैं कइसे निचट दिखथस बेटा? आय, मने खांसी अस का बेटा? देख तो माँ, अभी परीक्षा के समय हे माँ। काबर? अभी ये दे, अगले महीने मोर पेपर हे। हाँ। ओकर सेती ना, रात ही रटे लगत हे माँ। ओकर सेती खाना के टेंशन, ना घर दुआर के टेंशन, ना किसी में ध्यान नहीं लगा माँ। खाए पिए तक ध्यान दे कर बेटा। ले ठीक हे माँ, तैं कहत हस ना, तो मैं खाए के भी ध्यान दूँ माँ। लेकिन का हे, हाँ? ज्यादा खाबे ना, तो घात ज्यादा लगथे माँ। हाँ बेटा। ओकर सेती पढ़े नहीं, ओकर सेती ना, रटन पकड़ लो माँ, तोर नाक लगा, बिल्कुल निकरन दे माँ, ओकर सेती रटन। बेटा। सुनत हस माँ? हाँ? कइसे तोरे घर आदमी के बाबूजी कहाँ गे? तो बाबूजी ह तो कुरिया में बइठे बेटा। बइठे हे? हाँ। तो कइसे पानी आय माँ? चिल्ला। सुनत हस राधे बाबूजी? हाँ, मंडली। राधे आ गे। राधे। हाँ। ए, राधे बेटा। हाँ, पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह, खुशी रह, सुनो, सुनो, राधे। हाँ, बाबूजी। ये ले, ये ले, थोड़ा सा कर दे, सुनो, सुनो, कुरिया में रहो। ले, का होही बाबूजी? अउ सही है, सब बढ़िया हे बाबूजी, सब पढ़ाई लिखाई एक नंबर चलत हे बाबूजी। बढ़िया करे बेटा। सुनो, सुनो बेटा। हाँ बाबूजी। ओतना दूर ले रहा हंसते हैं। हाँ बाबूजी। बस तो हाथ पैर में चल धो ले, तोर माँ खाना बनात रहोगे। सुनत हस बाबूजी? हाँ, हाँ। खाना बना रहे हस बाबूजी। मैं तो बढ़िया जाऊँ बाबूजी। रात दिन के रटई में देख तो सिटी एरिया में रथों बाबूजी। मोला घूमे मिले में कहीं करे मिले बाबूजी। अब यहाँ ना मस्त हाथ वाला हमर मोर बारी डहर ले घूम के आ जाते बाहर। वहाँ बगीचा वाले में रे। बगीचा वाले भी डाल देना, काबर पर भी मतलब फ्रेश हो जाती, ओखर सेती हाथ पैर धो के आ जाते हाथ में बाबू। नहीं, नहीं, मत जाओ, मत जाओ। घर में मस्त हे, तोर माँ हे पानी ला लिही भले। हाँ बाबूजी। लेकिन ते ह बोर बारी मत जा बेटा, अतका दूर जा। देख तो बाबूजी, जब सिटी एरिया भर्ती करे बाबूजी, तो वो जान न पहचान न किसी न कहीं, बाद में संगी जहुरिया मिली। कहाँ इहाँ भी परीक्षा के मौसम हे बाबूजी, ओकर सेती ना कोई डहर घूमे मिले कहीं नहीं, ओकर सेती हाथ पैर थोड़ा फ्रेश होही ना, ये थोड़ा 5 मिनट बर छोड़ दे बाबूजी। सुनो, सुन बेटा। हाँ बाबूजी। अब तो बहुत जगह हाथ हंसता है। हाँ बाबूजी। तो जाबे बेटा। लेकिन देख बेटा, हाँ। ते ह बचपन के झगड़ाहा रहे हस। हाँ बाबूजी। आज बोर बारी डहर ते जात हस। अरे रस्ता म कोनो लइका ल मार देबे त फेर का कही? ए तो मंगल के लइका ल आए घर में 1 घंटा नहीं होहे, अउ ये फेर झगड़ा लड़ाई चालू कर दिस कही बेटा। नहीं करूँ बाबूजी, अब बहुत शिक्षित हो गए हूँ। वो ननपन में रहत रहे बाबूजी, अब बहुत चेत आ गए बाबूजी। ऐसे का? हाँ बाबूजी। सुनो राघव। हाँ बाबूजी। देख बेटा। हाँ बाबूजी। ते ह अपन रास्ता में आबे। हाँ बाबू। अउ अपन रास्ता में जाबे। सियान के बताए हुए बात में चलबे बेटा, तो तोर पाँव में कभी कांटा नहीं गड़े। वो तो सही बात है बाबूजी। सुनत हस राधे? हाँ। ए दुनिया में ऐसे ऐसे रास्ता हे बेटा। हाँ। कोनो कर जाबे त खोखरा हवे, कोनो कर जाबे त पत्थर हवे, कोनो कर जाबे त कांटा हवे। सही बात है। एमे तोला संभल संभल के चलना हे राधे। बिल्कुल संभल के चलना। जिंदगी हे बेटा केवल एक बार मिलथे। हाँ बाबूजी। एमे कैसे तोला संभल के चलना हे, ओला ते जानबे। अउ मैं ये बात को तोला बतात हँव राधे। हाँ बाबूजी। जिंदगी के रास्ता बेटा। सही बात है बाबूजी। राधे। हाँ बाबूजी। अरे खोखरा अउ डिपरा रे। राधे। हाँ बाबूजी। जैसे हाथी ह रास्ता ल फूंक फूंक के रेंगथे बेटा। हाँ बाबूजी। वैसने प्रकार ये हमर मानव शरीर कहूँ फूंक फूंक के चलबो तो हमला कोई प्रकार के कहीं नहीं हो। नहीं है बाबूजी। यही कहे राधे। हाँ बाबूजी। अरे देख सुन के पाँव ला मढ़ाबे राधे। हाँ बाबूजी। ते देख सुन के पाँव मढ़ाबे बेटा। हाँ बाबूजी। ते कहूँ कांटा ऊपर मढ़ात हो कबे। हाँ। तो कांटा गड़ही। बिल्कुल सही। एखर सेती बेटा ते अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे। बिल्कुल सही बात है। ये बात ला तोला बता दे राधे। बिल्कुल तोर बात का ध्यान में रखूँ बाबूजी। ते मोर अगर बात ला मानबे, सही रास्ता से आबे, हाँ बाबू। सही रास्ता से अपन जाबे, तो तोला कोई प्रकार के कहीं नहीं हो बेटा। मैं तोर बात ला मान के चलहूँ बाबूजी। चल ठीक है राधे। हाँ बाबूजी। तो जाऊँगा तो बेटा, आज मोला जाना है फिर राजनांदगांव डोंगरगढ़ की तीर। ले ठीक है बाबूजी।